हिन जदीद दौर में भी कच्छवासी पीअण जे साफ़ पाणीअ खां महरूम आहिनि। एशिया जी सभ खां वॾी ढंढ मंछर जे कंधीअ ते आबाद ॻोठ छन्ने में पीअण जे पाणी जो मसइलो हुकूमती कोशिशुनि बावजूदु हल नाहे थी सघियो। रहवासी बरसातुनि जो जमो थियल पाणी ऐं खुहनि जो सिहत लाइ हानिकार पाणी वापराइण ते मजबूर आहिनि। हितां जे रहवासियुनि मुताबिक़ हुकूमत केतिरा ई भेरा छन्ने शहर लाइ वाटर सप्लाई स्कीम ऐं उनजे ॿीहर बहाली लाइ रक़म जारी त करे चुकी आहे, पर उहे पैसा करप्शन जी नज़र थी वञण सबबि छन्ने वासियुनि खे को लाभ न मिली सघियो आहे। हिकु महीनो अॻु नए आयल DCO दादू पब्लिक हेल्थ जी टीम सां गॾिजी पाणी स्कीमनि जा दौरा करे जाइज़ो वरितो, पर उन बावजूदि को वाटर सप्लाई जी बहालीअ ते कमु न थी सघियो आहे। साफ़ पाणी न हुजण सबबि सरंदीअ वारा वाटर टैंकर ख़रीद करे पाणीअ जी घुर्ज पूरी कनि था, जॾहिं ग़रीब तबिको बरसाती दुबनि ऐं ज़मीन में निकितल खुहनि जो पाणी वापराइण ते मजबूर आहिनि, जंहिं सबबि केतिरा ई माण्हू बीमारियुनि में मुब्तला थी चुका आहिनि। जमाली उते पिया था आबादियूं कनि, सबको पंहिंजो आबादी करे ग़रीबनि खे पाणी खपे। छो ज़ुल्म आहे ग़रीबनि सां? हे ग़रीबनि सां ना हक़ आहे। ग़रीबनि खे पाणी ज़रूर ॾियनि। ग़रीब आवाम छिनी जो हथ ॿधी अलाह जो नालो था वेझूं MPA MNA खे त ख़ुदारा हिते अचो, असां ॾिसो असां कीअं पिया था तड़पूं पाणीअ लाइ। अॼु 15 ॾींहं पाणी न आहे, बोर बि आहिनि, हर शइ आहे, पोइ बि असांखे पाणी नथो मिले। छा वजह आहे? इन लाइ असां DC दादू खे MPA खे MNA खे ख़सूसन असांजो MPA आहे सैयद सालिह शाह, उनखे अलाह जो नालो विझूं त सैयद हींअर करबला खां अॻु में पाणी असांजो बंदि थी वियो आहे, तूं सैयद ई अचे जांच कर त असां सां कहिड़ो ज़ुल्म आहे। कुझु त अचो असां ॾे, असांजी को तवाहर करे। असां मिसकिन आवाम छिनी जो काॾे वेंदासीं? असांखे पाणी ॾियो, महिरबानी कयो। असां ॿियो त कुझु कोन था चऊं। असांजा रस्ता विया, रोड विया, हर शइ असां कुझु बि कोन था, बाक़ी पाणी आहे। पाणी जो मेन मसइलो आहे। MPA MNA साहब DC दादू ख़ुदा जे नाले पाण अचे ॾिसो त हिते कहिड़ी हालत आहे, असांखे पाणी ॾियो। छिनी शहर जा रहवासी जेके एहतिजाज करे वेठा आहियूं पाणी जे लाइ, 15 ॾींहंनि खां वठी हिते पाणी कोन आहे, वाटर सप्लाई बि लॻल आहे। ख़बर न आहे त हिन पाणी में छा मसइलो आहे। ऐं हिते जा माण्हू जो गंदो पाणी बोड वारो पी पी करे बीमार थी पिया आहिनि। हिते गैस्ट्रो जा मरीज़ थी विया आहिनि। हिते कोई हॉस्पिटल बि न आहे जो ग़रीब माण्हू हुते वञनि। ऐं विचां बि रस्तो बंदि थी वेंदो आहे, रोड बि जेको टुटल आहे। ॿ ॾींहं रस्तो सही आहे त ॿ ॾींहं ख़राबु आहे, माना मरीज़ जेको ॿाहिरि बि नथा वञी सघनि। सो असां वस वारनि खे इहो मुतालबो था कयूं, पब्लिक हेल्थ वारनि खे DC दादू खां CM सिंध खां मुतालबो था कयूं त फौरी तौर अची हिते जांच करे असांजो पाणी बहाल कयो वञे ताकि छिनी वारनि जो मसइलो हल थी सके। छिनी जा रहवासियूं पाणी तकलीफ़ बाद महिरबानी करे नलका या वाटर सप्लाई ॾियो न वञे। वाटर सप्लाई स्कीम आहे जेका असां कामयाबु न आहे, जिथे किथे पैप भॻा अथनि उन्हनि जी कुझु पोइवारी कई वञे, या कुझु असांखे नलका वग़ैरह टंकी ॾिनी वञे जंहिंमां। छन्ने वासियुनि मुतालबो कयो आहे त छन्ने में पीअण जे पाणी ते संजीदगीअ सां नज़र विझी कमु करणु घुरिजे, जीअं छन्ने वासियुनि जो अहम मसइलो हल थी सघे। करबला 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 करबला